नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। हमर गांव में बहुत इंतजार के बाद हमर नेताजी पहुंचे हे चोखेलाल टंडन जी। एक बार जोरदार ताली बजा देव। अउ संग मा, ओकर संग मा रूस ले आ हे मैडम, क्या नाम है मैडम जी? रूस से आई है मैडम अंजोर बट्टी। ताली बजा दो। ताली बजा दो। रूस के महिला विभाग के बहुत बड़े अधिकारी हैं और इसी तरह हमारे जिला महिला अधिकारी जुगजुगिन बट्टी, उनके लिए ताली। आवव, अब ज्यादा कुछ नहीं बोलन और सीधा हम देखथन लथन मंच मा, जेन रूस ले आ हे, अभी यूक्रेन पर बहुत दया मरत रहिस हे, एकरे दया ला मान के वहां के राष्ट्रपति हा ये युद्ध ला थोड़ा से एक कम करे हे। तो आवव अंजोरबती ला आवाज देथन दो शब्द के लिए। मैडम अंजोरबती। अंजोरबती जिंदाबाद। अंजोरबती जिंदाबाद। अंजोरबती जिंदाबाद। अंजोरबती जिंदाबाद। हेलो, हेलो, थोड़ा और, थोड़ा। हेलो। हेलो। मैडम, थोड़ा सा भूल गए, अंजोरबती को पुष्प गुच्छ से स्वागत करिए भैया। रामलाल जी। Thank you. स्वीकार करो। अंजोरबती जिंदाबाद। अंजोरबती जिंदाबाद। अंजोरबती जिंदाबाद। थोड़ी गांव देहात में अकबका जथन, उल्टा पुल्टा हो जाथे स्वागत अभिनंदन हा। तो आवव हमर चोखेलाल टंडन जी ला पुष्पहार से स्वागत करही। लड़ बिसलरी ला ना रे भोकवा, खाली गाय ला चराए बस ला जानथस। हाँ भाई अमित जी, जो नेताजी ला स्वागत करही पुष्पमाला से। बहुत ताली बजाओ भैया हो। नेताजी, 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 नेताजी। भाई दिनेश जी, आप आओ। दिनेश जी, मैडम चुकचुकिन बती के स्वागत करहू। चुकचुकिन बाई जिंदाबाद। चुकचुकिन बाई जिंदाबाद। चुकचुकिन बाई जिंदाबाद। खाए पिए कुछ रखे हो? कुछ नाश्ता वास्ता रखे हो? अंगाकर रोटी वो रखे हो? काहे हमर गांव देहात में मिठाई मिठाई कहीं भी नहीं करे कि चार छह ठिक अंगाकर रोटी रख देथन, लेकिन चुरत नेताजी तब तक के लिए हम अंजोरबती ला माइक देथन, दू शब्द कुछ बोले। जेन ह रूस में जन्मे हे, रूस में रहे हे और इंडिया में अब्बड़ मया करथे, घेरी बेरी आथे। एक बार जोरदार ताली बजा दो अंजोरबती के लिए। अंजोरबती जिंदाबाद। अंजोरबती जिंदाबाद। अंजोरबती जिंदाबाद। अंजोरबती जिंदाबाद। बोलो भारत माता की। आप लोग जो सब यहाँ पे आया और आज का दशहरा का कार्यक्रम जो आप लोग कर रहे हैं, उसके लिए मैं आप सबको धन्यवाद देती है। आपका कंट्री, आपका छत्तीसगढ़, I love you Chhattisgarh, I love this Chhattisgarh. अंजोरबती जिंदाबाद। अंजोरबती जिंदाबाद। हमको यहाँ का लोग, यहाँ का नियम, यहाँ का पर्व, यहाँ का त्योहार हमको बहुत अच्छा लगा। हम आपका कंट्री में राजिम महोत्सव पे हमारा फैमिली आया, लेकिन हमको इस बात का बहुत दुख होता है। हमारा सन्नाटा। अंजोरबती जिंदाबाद। जिंदाबाद। हमारा हस्बैंड कहीं घूम गया, लेकिन हम बहुत फीलिंग किया, लेकिन यहाँ का छत्तीसगढ़ का लोग हमको बहुत अच्छा लगा और हमारा चोखेलाल टंडन ने हमको अपना घर में जगह दिया। आप सबको ताली बजाने का हम बोल रहा है। जिंदाबाद। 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 अगर हर कंट्री में ऐसा लोग रहेगा तो ऐसा जो महिलाओं के ऊपर जो अत्याचार हो रहे हैं, उसके लिए आप सब और हमारा पुलिस प्रशासन का भी हम शुक्रिया अदा कर रहे हैं। हमारे विजय बघेल, जो कि हमारे नेता मंत्री जी हैं, आपका भी हमको सेवा मिला। आपका जो छत्तीसगढ़, I love you Chhattisgarh. लेकिन यहाँ का वेरी नाइस डिश, जम्मो कांदा। मैडम, मैडम, वो जम्मो कांदा नहीं है, जिमी कांदा। जिमी कांदा। हम आपका कंट्री का जिमी कांदा खाया, थोड़ा थोड़ा खजवाया, लेकिन बाद में सब अच्छा लगा। ओके, हम अपना स्टैंड ग्रहण करते हैं। आपने जो हमें अपमान दिया, उसका, मैडम, सम्मान। सम्मान दिया, उसका हम आभारी करते हैं। जय भारत, जय छत्तीसगढ़, बोलो भारत माता की। अंजोर बते। जिंदाबाद। अंजोर बते। जिंदाबाद। अंजोर बते। जिंदाबाद। मैडम अंजोर बती बतात रहिस हे, जब भिलाई स्टील प्लांट जब निर्माण होइस, तेकर दाई अउ ददा मन इंहचे रहिस हे, ते कारण ना ये मैडम घेरी बेरी आथे जाथे। एक बार जोरदार ताली बजा दो अंजोर बती के लिए। अउ ज्यादा आही बाही गोठ ला नहीं गोठियान, सोझा हमर नेताजी ल बलाथन, चोखेलाल टंडन जी ला। एक बार जोरदार ताली बजा। चोखेलाल जिंदाबाद। चोखेलाल जिंदाबाद। चोखेलाल जिंदाबाद। चोखेलाल जिंदाबाद। चोखेलाल नेताजी। चोखेलाल। राहत रे। हमर छत्तीसगढ़ के पागा होथे, पागा मुटुक होथे, त हमन मुटुक लगा के, जेला खुमरी कथन हमर गांव म, खुमरी लगा के स्वागत करही। आ जा रे कुटु। हाँ, हाँ, बैजू खुमरी लगा के स्वागत करही। ये हरे हमर छत्तीसगढ़ के। बोल छत्तीसगढ़ महतारी की। ले नेताजी गोठियाव दू शब्द। बोलो भारत माता की। मोर उमर कांखे टाइप के हो गे, भिलाई में काबर कांखत हो गा? अरे बोलो भारत माता की, अपन अपन दाई ददा की। सभा में विराजमान, सभा में विराजमान समस्त डउका जात हो, खूबसूरत नौजवान टूरी टानकी हो। अजय देवगन को अपने आदर्श मानने वाले नौजवान साथियों, दिन भर चारी चुगली में डूबे रहने वाली डोकरी ढाकरी हो, अपने सास ससुर को खो खो कर भूंजने वाली बहुएं, छुप छुप कर राजश्री पान पसंद खाने वाली महिलाएं। नेताजी जिंदाबाद। आदरणीय मंच, रेमट बोहाते हुए बच्चों, यह जिला दुर्ग है और यह छत्तीसगढ़ का सूरज है, छत्तीसगढ़ का सूरज है, क्योंकि यह जिला दुर्ग। यहाँ के मनखे मन करथे सबके भलाई, तेकर सेती ये गांव के नाम है भिलाई, ये गांव के नाम है भिलाई। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। ये मंच में कई झन नेता अइन, अधिकारी अइन, सबो कोई माता के चरणों में, अउ ये आज के आयोजन करइया हमर समिति के ददा भैया मन के मान सम्मान ला, भिलाई के मान सम्मान ला बढ़ाइस, तेकर लिए जम्मो हमरे छत्तीसगढ़ के नेता मन के मैं चरण छू के प्रणाम। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। एक बार सभी जोर से ताली बजाएंगे। दाई हो, मैं आज यहाँ आ हूँ तो गांधी के बाद में दूसरा नेता हरों चोखेलाल टंडन, जे के आज भी घसथों नीम के दतवन अउ राख के मंजन, तेकर सेती मोर नाम हे चोखेलाल। नेताजी जिंदाबाद। मैं इहाँ के नारी जाति मन से मैं मांगे बर आए हों, अउ मांगे बर उही चीज मांगे बर आए हों, जेला आप मन सर्वसम्मति से दे सको। आज मैं हेलीकॉप्टर से आए हों बिलासपुर से रायपुर, रायपुर से दुरुग तक, तो यार बस के चेचिस के पीछू में लिखा हे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, कूड़ादान के डब्बा में लिखा हे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। नारी माता हो, नारी ही चिन्हारी है और भारत की महतारी है। ये कूड़ादान में जो बेटी के नाम लिखा हे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ कहिके, तो वो नाम ला हटाए के ताकत अगर कोई रखथे तो मोर छत्तीसगढ़ के नारी रख सकथे। मैं नारी जाति से आह्वान करत हों कि ये शब्द ला कूड़ादान से हटा दो अउ अपन बहू ला, जे दिन नारी ह बेटी के दर्जा दे दिही, वो दिन कूड़ादान से बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के पोस्टर हट जही। इसलिए नारी जाति से मैं आह्वान करत हंव कि अपन बहू ला घलो बेटी के दर्जा। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। दाई नारी जाति हो, आपसे मैं हाथ जोड़ के ये मंच से, दुर्गा मंच से, दशहरा मंच से विनती करत हंव कि आप अइसे खाओ अन्न, अइसे खाओ अन्न जे पच जाए, अउ वइसे कपड़ा पहिनो दाई जे दुनिया ला जच जाए, दुनिया ला जच जाए। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। ओकर बाद भी हमर सुंदर छत्तीसगढ़ के नौजवान कन्या, हमर बहू बेटी मन बर आज मैं एक ठन बात बोल के जात हंव, चाहे आप कॉलेज जाओ, चाहे गांव जाओ, हमर हिंदू धर्म के सनातन के प्रतीक माता के नाम से, बजरंग बली के नाम से, जे दिन हर बेटी हा एक हाथ थोथना बांधहू या नी बांधहू, वो चल जही, पर जे दिन हर बेटी हा हिंदू धर्म के प्रतीक, सनातन धर्म के प्रतीक, अइसे फदफद ले जे दिन अपन माथा में अबीर चंदन गुलाल लगा दुहू, कोई माई के लाल में ताकत नहीं है कि तुमला छेड़ के दिखा दे। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। ये 9 दिन ले ही सिर्फ दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय। बिहान दिन गए, बिहान दिन गए। अगर कोई अइसे करहू तो सनातन धर्म के रक्षा नहीं हो सके, काबर कि संस्कार ही हमला बचा सकथे, अउ हमर संस्कार ही हमला बचा सकथे, अउ संस्कार के साथ चलहू तो कोई माई के लाल में ताकत नहीं है। एकर सेती मैं अभी भी बोलत हंव, आप अइसे खाओ अन्न जो पच जाए, अउ वइसे कपड़ा पहिनो जे दुनिया, देश, समाज ला जच जाए, जच जाए। नेताजी जिंदाबाद। अब आप अगर कोई जगह फैशन के चक्कर में घूमे फिरे बर जात हो, मार लिपस्टिक लगात हो, एकदम सुंदर कपड़ा पहिने हो, तो यही कुदृष्टि मन का कथे, "अरे टनाटन टूरी, अरे तोरे बाल खुला खुला, मोला ते फंसाई दिए रे, दीवाना बनाई दिए ना। टनाटन टूरी, तोर बाल खुला खुला, टनाटन टूरी, तोर बाल खुला खुला।" ये गाना मिली अउ आप बजरंग बली, दुर्गा माता, अपन माता गुरु पिता के नाम से अगर कोई से मस्तक पर अबीर गुलाल लगाहू, तो यही धर्म मंच, यही समाज का कही, मोर गाँव के, मोर गाँव के सिटिया दाई तोला पन्ना हो। मोर गाँव के सिटिया दाई तोला पन्ना हो। हमर बेहू बेटी हो, आप मन भक्त माता कर्मा के वंशज हो, रानी अवंती बाई के वंशज हो, छत्तीसगढ़ के महतारी कौशल्या माई के वंशज हो। संस्कार ला बचा लो। आप ला कैटरीना कैफ बनना है कि राखी सावंत बनना है या शीतला माता बनना है, ये आपके हाथ में है। काबर कि अपन संस्कार ला बचाना तुम्हार हक। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। माननीय मंच में बैठे जम्मो अतिथि हो, अभी मैं यहाँ भिलाई 3 से यहाँ तक आंव, मोर कनिहा कुबर तक खखोल खखोल के मच्छर चाबिस। अतका निगम खर्चा करथे, दुरुग भिलाई के निगम अतका खर्चा करथे, पर ये मच्छर जात नहीं है। पर ये चोखेलाल, महात्मा गांधी के बाद मैं अमेरिका अउ साउथ अफ्रीका गे रहेंव, तब मैं पूछेंव, "कइसे जी, इहाँ मच्छर नइ चाबे, सब लेदरा हो, कागज से काम चलत हो, तेकर बाद तुमन ला मच्छर कइसे नइ चाबे?" उहाँ के वैज्ञानिक मोला बताइस, भारत के मन अपन घर, अपन देश के वस्तु ल संभाल नइ सकत हे नेताजी, तेकर सेती तुमन ला मच्छर चाबही नहीं त अउ का चाबही। मैं कहेंव, भारत से नहीं, छत्तीसगढ़ से, पूरा दुनिया से मच्छर भगाना है तो का करना है बताओ। तो वो बताइस, वो बताइस तेला बतात हंव, दाई हो, ध्यान देव, हफ्ता में तुमन ला मच्छर ला अगर कोई भगाना है, त दू दिन मुरई साग खाना है। हफ्ता में दू दिन मुरई साग खाना है। महतारी ध्यान देंगे और ददा लोग भी थोड़ा ध्यान देंगे। अमेरिका एकदम गच अउ एकदम स्लिम काबर दिखथे कि वो ह भारत के मुरई खाथे, तेकर सेती स्लिम। आपसे निवेदन है, जइसने आप मन शाम के 7 बजे मुरई साग ला रांधहू, मुरई साग ला रांधहू, मुरई साग जइसने चुरही, कोई झन घर 9 बजे खाथे, कई झन घर 10 बजे खाथे। जइसने आप मुरई साग ला ग्रहण करहू, कोनो ल 12 बजे असर बताही, कोनो ल रात में 1 बजे असर बताही, पर 4 बजे फाइनल मैच हो जाही। 4 बजे फाइनल मैच हो जाही। आकाश से नगाड़े बजने लगेंगे, दमादम फूलों की वर्षा होने लगेंगे और किसी का सिर्फ, किसी का हल्के मधुर ध्वनि में और किसी का। अब मच्छर इतना बेवकूफ नहीं है कि घरों घर मुरई चुरेगा तो उनके बदबू को सूंघते बैठे रहेगा क्या? वो 1 किलोमीटर दूर चला जाएगा। और आपसे निवेदन करता हूँ, हमारे बुजुर्ग बीमार इसलिए नहीं पड़ते थे कि वो खाते थे भाटा मुरई और नहीं करते थे किसी का बुराई। इसीलिए आप भी शाकाहारी भोजन खाओ, भाटा और मुरई, ना करो किसी का बुराई। यही सबसे बड़ा नवरात्र है और यही सबसे बड़ा नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। आज ये मंच में बैठे ऐसे ऐसे महान अतिथि हैं, तेकर बीच में एक बात बोलत हंव। आज छत्तीसगढ़ी बोली भाखा ला राज्य के दर्जा मिल गे, बोली भाखा ला। पर अतिक बड़ नेता, अधिकारी, कर्मचारी बैठे हो, बाबू हो, हम जब कोई छत्तीसगढ़िया हो, चाहे वो पुलिस थाना में जाए, चाहे नेता अधिकारी में जाए, चाहे कोर्ट कचहरी बाबू भैया कर जाए, पर एक छत्तीसगढ़िया आदमी अगर वो छत्तीसगढ़ी में बात करथे, बाबू, ये दे कागज ला देख लेबे कहिके, पर वो बाबू वो छत्तीसगढ़ी में बात नहीं करे, वो ऐसे बात करथे जे मोर झझक चमक जाए। आप वो गरीब ला सम्मान दे दो, जब छत्तीसगढ़ी बोली भाखा में आप भी बात करहू, तो वही एक छत्तीसगढ़िया के सम्मान है। आप जम्मो नेता अधिकारी बोलत हो कि आप भी छत्तीसगढ़ी बोली भाखा ला हर स्तर में आप लागू करो। यही छत्तीसगढ़ के संस्कृति है और यही छत्तीसगढ़ के प्रकृति है। ए नेताजी, आपके मैं भाषा ला अतका सुनेंव, अतका सुनेंव कि मन मोर ह जी। हलू हो गे। जल्दी बताओ। ठीक है। जी। अच्छा, आप ह जब नेता बने हो, जी। तब से सिर्फ नाली, भवन, पुलिया, हाँ। यही तक हे का आपके दुनिया? त जब से मैं नेता बने हों, तब से जनता मन हा भवन, नाली, पुलिया के सिवा कोनो हेलीकॉप्टर मांगे हो का कोनो नेता ला? नहीं मांगे होही। तुम भवन अउ पुलिया के सिवा अउ का मांगे हो? अरे ठीक है, नहीं मांगे त आपके फर्ज तो अउ बन सकथे का? जेला मांगथे तिही ला हम देथन, बिना मांगे कैसे दे देबो हम? त इही से ना काबर मांगथे? एकर सेती मांगथे, एकर से विकास होथे, तेकर सेती मांगथे। एकर सेती विकास होथे, तेकर सेती मांगथे। चल जल्दी आओ। अच्छा, हाँ। दूसरा मोर प्रश्न है। बोल। हम बेरोजगार इतना झन व्यक्ति हन। हाँ। कम से कम हमर ये भिलाई रिसाली में हाँ। 1500 बेरोजगार घूमत हन। कतना घूमत हो? 1500 लइका मन ह। इहाँ। हव। छत्तीसगढ़िया मन। हव। कहाँ हे वो दे? जब उत्तर प्रदेश, यूपी, बिहार के आदमी ह छत्तीसगढ़ में भेल बेच के जी सकथे, गुपचुप बेच के जी सकथे, त छत्तीसगढ़ के युवा मन ह ये काबर नइ कहव कि हमू मन कुछ कर सकथे, पर ये स्वीकार करो कि छत्तीसगढ़ के लइका मन आधा ले जादा तुमन कोढ़िया हो गे हो बाबू। कोढ़िया हो गे हो तुमन ह। वाह, ए नेताजी, आप अपन बात से मुकरो मत कि हमला कोढ़िया बोल के। नहीं, नहीं। हम कोढ़िया नहीं यार, हम अपन आइडल सलमान खान ला मानथन, ऋतिक रोशन ला मानथन, अमिताभ बच्चन ला मानथन। ते अपन आदर्श कोन ला मानथस? सलमान खान, ऋतिक रोशन, अक्षय कुमार, अजय देवगन ला मानथन। अच्छा। जी। सलमान खान चड्डी बेचथे तहू ल जानथस? रोजी रोटी कमाए बर सलमान खान चड्डी बेचथे। हाँ। कैटरीना कैफ लक्स साबुन बेचथे। हाँ। अमिताभ बच्चन घड़ी निरमा बेचथे। त ते छत्तीसगढ़ के बेटा, ते अपन दम में एक पतरी जमीन नइ ले सकस, पर जे पुरखा तोर बर दू पतरी जमीन रखे हे, हाँ। तेमे ते हा का भाजी भांटा उगा के जी नइ सकस? नेताजी जिंदाबाद। जी। जिंदाबाद। ते जी नइ सकस का, मोला बता। अरे कोनो गवर्नमेंट आ जाए, मैं छाती ठोक के कहत हंव, प्रत्येक युवा ला सरकारी नौकरी या रोजगार नइ दे सके। हमर धरती हमर माटी हे अउ जियत मरत के हमर साथी हे। अइसे करके छत्तीसगढ़ के माटी अउ छत्तीसगढ़ के नौजवान साथी कभी बंजर नइ पड़े। बंजर परइया तो कमइया मन बंजर पड़ गे, छत्तीसगढ़ के धरती बंजर नइ पड़े बाबा। वाह, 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 चोखेलाल टंडन जी, आप मोर आँखी ला भग भग ले उघार देव। आज के बाद मैं बिल्कुल अपन खेत में भांटा, मुरई उगाहूं। आज अगर कोई बंजर पड़े रहतिस, तो आज 40 साल से आदर्श संस्कृति क्रीड़ा मंडल के हमर सियान नौजवान मितान मन 40 साल से छत्तीसगढ़ के बासी अउ छत्तीसगढ़ के माटी के लिए 40 साल से निरंतर कार्यक्रम करवात हे अउ छत्तीसगढ़ के खुशहाली के लिए नवरात्र, दशहरा उत्सव तिहार मनात हे। ये छत्तीसगढ़िया के एक प्रतीक हे। अइसे संस्था महान दाऊ गुनी जन मन के चरण में प्रणाम करते हुए छत्तीसगढ़ सांस्कृतिक कला मंडल के लिए जनमानस से हाथ जोड़ के अपील करत हंव कि जोरदार तालियों से स्वागत होय। और यही कहूं कि जब तक सूरज चांद रहेगा, यह मंच और इन दादा, मेरे परदादा नौजवानों का नाम रहेगा, नाम रहेगा, नाम रहेगा। जय हिंद, जय भारत। आप सुखी रहें, निरोग रहें, यही कामना के साथ टंडन मोर बोल। जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। हमारा नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। यही बोली भाखा के साथ आदरणीय सभी से निवेदन चाहूंगा दो लाइन का, यही बोली के साथ आदरणीय।